हिरण्यगर्भशत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुः सुदर्शनकालः परमेष्ठी परिग्रहः उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थानं प्रमाणं विजयम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णसविष्टभूर्धर्मयुक्तो महामखः नक्षत्रनैमिर्नक्षत्री क्षमा क्षामः समीहनः यज्ञैर्यमहेज्यश्च क्रतुसत्रं सुतां गतिः सर्वदर्शी मुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रतसुमुखसूक्ष्मसुघोषसुखदस्सुरत मनोरोचितक्रोधवीरबाहुर्विदारणः स्वापनस्वविशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सिरत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुप्धर्मकुद्धर्मी सदक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कुतलक्षणः गभस्तिनिवि सत्त्वस्थ सिंहो भूतमहेश्वर आदिदेवो महादेव्यो देवेशो देवहृद्गुरु उत्तरगोप्तिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभृदभृक्ता कपीन्द्रो भृदक्षिणः सोमो वृतो सोमपुरुजित्पुरुषोत्तमः विनोच सप्तसन्तो दाशरो सतां पतिः जीववनीता साक्षी मुकुन्दो मिलविक्रमः अम्भोनिधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः